राज्यपाल रेमन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बिलासपुर म अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म होइन शामिल। सफल विद्यार्थी मन ल दीन हावे उपाधि अउ स्वर्ण पदक। राज्यपाल रमेन डेका और मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय के पांचवां दीक्षांत समारोह में शामिल होइन। बिलासपुर में आयोजित ये समारोह में राज्यपाल और मुख्यमंत्री ह विश्वविद्यालय के परिसर में पूर्व प्रधानमंत्री भारत रत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी की प्रतिमा में माल्यार्पण करके उनला श्रद्धांजलि घलो दीन। ये मौका में राज्य के प्रथम महिला श्रीमती रानी डेका घलो मौजूद रहिन हे। राज्यपाल श्री डेका और मुख्यमंत्री श्री साय ह विश्वविद्यालय के प्रकल्प ज्ञान पथ, अटल मुक्ताकाशी मंच और अटल सरोवर के लोकार्पण भी करिन। ये मौका म राज्यपाल और मुख्यमंत्री विश्वविद्यालय के परिसर में एक-एक पेड़ भी अपन मां के नाम से लगाइन हे। ये मौका म केंद्रीय शहरी विकास राज्य मंत्री तोखन साहू, उप मुख्यमंत्री अरुण साव, विधायक धर्मलाल कौशिक, अमर अग्रवाल, सुशांत शुक्ला, अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय के कुलपति एडीएन वाजपेयी समेत बड़ संख्या में स्थानीय जनप्रतिनिधि और अधिकारी के संगे संग विश्वविद्यालय के छात्र छात्रा मन मौजूद रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।